तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, देख सकत हव आज के न्यू ब्लॉग। एदे हम आगे हन, ए डहा देख सकत हव, एदे डहा पूरा धान हे। हम रोड रोड चलथन संगवारी हो। बहुत दिन ले वीडियो नहीं आत रहिस, देख सकत हव। थोड़ा पूरा धुंधला धुंधला सा ह, पूरा खेत डहा दिखथे संगवारी। ऐसे ही हमर छोटे से गांव हे, देख सकत हव ए डहा रोड डहा। आज सुबह सुबह के बिहनिया बेरा हे, अभी अभी धूप भी निकलथे। दे पहुँचने वाला हूँ मैं घर। ये डहा नदी हे, देख सकत हव। और ये डहा पूरा खेत भरे हे, धान हे, पूरा धान हे डहा। और एदे डहा भी धान हे। खातू छिड़ई हे रास्ता में संगवारी हो। ओदे, ओदे देख ले, उड़ जाही, उड़, उड़, ओदे उड़ गे। देखो संगवारी, हमर गांव के छोटे से रास्ता पूरा पत्तड़ी निकल गे हे। देख सकत हव संगवारी हो, बहुत टाइम होने वाला है अभी, लेकिन धुंधला की वजह से टाइम नहीं पता चले। डहा डैम भी है, बांध, पानी रोके के, देख सकत हव। डहा है पूरा झील। संगवारी हो, छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस? अच्छा लगिस होही, लाइक करो, शेयर करो। मैं अच्छा से अच्छा कंटेंट लाए के कोशिश करता हूँ आप मन के सामने। तो आप मन मया सपोर्ट बनाए रहू। तो अगले न्यू ब्लॉग में मिलबो। तो तब तक छोटे से ब्लॉग में बाय बाय करथन।